16व्या पश्चिम विभागीय खो खो सर्तीचे सोमारा उक्तावण जालें। 12 फेब्रुवारी मेरेन ही सर्त चलतली। सर्तीच्या उक्तावणाक पर्यावरण मंत्री अलिना साल्ढाना, आमदार कार्लोस आल्मेद आनी हेर मानेस्त आशिल्ले। सर्तींत 7 टीमी वांटेकार जाल्यात। सोळाव्या पश्चिम विभागीय खो खो सर्तींत गोय, महाराष्ट्र, कोल्हापूर, गुजरात, मध्य भारत, विदर्भ आणि छत्तीसगड अशो 7 टीमी वांटेकार जाल्यात। सर्त 12 तारखेर सोंपतली आणि 12 ते 16 फेब्रुवारीक राष्ट्रीय खो खो सर्त जातली। Much needed physical exercise but also mental control, because whenever you play a game you have to be very alert, you have to be very focused and precise, you have to be able to make quick decisions, and you have to achieve your goal. And I've got a request to the government, to our minister, that this ground should not be used for any other purpose apart from sports. That this ground is being misused, and that this ground should be only used for sports. प्रुडंटा खातीर दिशांत परब। सिद्धार्थ गोवान आयोजित केल्ले टेनिस उक्ते सर्तींत दादल्याच्या गटांत बोलू गुदिनो वस्ताद थारलो। बायलांच्या गटांत शामेन गुदिनो जिखली। सर्त वेगवेगळ्या गटांत जाली। सर्तीची इनामां भेटोवपाची कार्यावळ आयतारा जाली। इतल्याने खबरांचे हांगाच सोंपता। नमस्कार। तुम्ही पळयतात प्रुडंट। यू आर वॉचिंग प्रुडंट।